बाबा कौन कहले बाबा तो शिवरात्रि दिन जेतिबी जे खूब लोग थिला के ने ततिर लागी बाबा बोलछन जे सर्वर डाउन ही होला रे ननी आपी ने आपु बेले नेटवर्क में असला ना के ने फिंगर प्रिंट नहीं पाला ततिर लागी रे अंधार रात्रि आसबो बोली छन जे युवंग साथले जीवी बच्चे तामाने तुमको बाबा समय दी छथि हाय ये बड़ा घंटा हो जे घंटा महात्मा गांधी वाला मोटा ने पिन दिया जीवी होय तो समय नहीं देबे जे काटो से देबे ताले तेरे का पता था वो खरीद बस मंदिर को ए भाई वहां सासले तो जीवी अंधार रात्रि बोलछन कि नी हेटा गली बेले बारंडा ने मके सेवा ना बोलछन धरी करे एबी ना छुआ उठे अरे तामाने तमे बाबांग मंदिर को को अठरी गलो ए रे पे हेबाट नो असली ना रे बुआ काया रे इटा गोहरा पदर ओए हेटा ही करेली एही आसीबा बाटरे हां एही राज्यर गुमस्ता प्राणनाथ को तमे देखि छथि छाती चल कोला रे बुआ ई सोला मके देखि दुकाने देला तो जानी जुना गला ना बेले ठोकवा ना लागु छी केता करसी बुआ ई सोला डाउट न को जरो छे मके रे गोदा बनबर लागु छे नहीं ठोकबार पड़बा के काजे बाबा हटा के डगरो छ ता पाई बहुत बड़ा पुरस्कार रखा जाय छै हां तार लागे पुरस्कार रख जो हेले बाहर कर सो हम स्टेज खोला पीवा हैं मौसवारी कथा बात करो तमे तो पुरस्कार लागु छ बोलछो अबे पुरस्कार में पुरस्कार रखा जाय छै ओहो हेता कथा अब ये पुरस्कार लागु जे हेले बाहर कर आसो बोलछे तमके केते टका अछि एमिति बड़ा पुरस्कार रखा जाय छै जे हां जे प्राणनाथ रो खबर कहि देबो से पाई जे 10 लाख के 80,000 टका 10 लाख 80,000 बुआ देखो न मोके मारवा लागे पिला मनर केते प्लान जे ठोकबार पड़बा ए दे सुनो तो गो अरे तो हो हेटा तमे जार ना नी धरु जगे हां हेटा हमर डेढ़ ससुर है तमारे रसुर हाय हे प्राणनाथ की होरे बोला ना बुआ डेढ़ ससुर ना नी धरन में देना थोरी नहीं बोलो काटा ना हागो गोटे थरी जैसे ना फूला पगड़े धरी नहीं हवा नहीं गो धरी ही बोला मैं धरु जगे मां को सबने धरे ताको सतरे जानि छ हां जानबा কথা কইছো প্রাণনাথ আছরে ধরি গলা ছানা দুই থর কলা কে করব নাই করব কাটটা না কইলি কে নাই করব तारा कहबी नी হ্যাঁ कहबो नी নাই করব হয় আচ্ছা মই নাই জানে কে मन के सतरे जानि छ ये बाहे প্রাণনাথ তার উপরে মিস্টেক মাইতো না তো গো মাইতো না আমাদের তো না উল্টা করে দিছে इथरे ने कोय ना ने गो तीन थर तो धरली ना के हवा ताजे धरी देसी ना तमे दुई लोग तो छ आके न छे ताई लगे पते ताकर चमके गले गने के डेढ़ ससुर बोल देवी तमर छुरा खाली प्राणनाथ बोल देसी ने इतने हे प्राणनाथ के आबा तमे को चला की बात कथा के दे डेढ़ सौ रखो छ ता नाम को बारंबार धरी ओ रातना से कर बिता आके धरी ओटा गाठर पुछियान बेटियान बिता तामे पास का संपर्क दिला है से बुआ नहीं कह पछे सिना मैं आगो बिया एली तार पछे सिना डेढ़ ससुर नि छ आगो जेते बेले तेगुआ तेगुआ से बनते मैं लव करूथनी गो प्राणनाथ को मैं भल पउथनी नहीं कह केतने प्यार करूथनी मुआ संपर्क दिला हैं कौन संपर्क दिला संपर्क কথা नहीं कह ना प्यार करथनी बोलछने रक्त संपर्क थिला रक्त संपर्क हाय माने ये बहुत ही हड़की बड़े ना रक्त संपर्क बोले नहीं जानो आजकल पिला के दिन भल पे आते नहीं हसन और गोटे अदे दिन फोन पुना स्विच ऑफ कर देले पिला माने आसन हाथ जोड़ के काटी नहीं हसन पका और जे रक्त तले तो नहीं ठीकसे तले थिमला रक्त के तो हटा रक्त संपर्क बोल सरे भगवान अलग बात ले छोड़ी दे तो काहे की हां तू नहीं जानो इड़की अछुता तू क्या बल पे छुजे जानबो बल पहले जान तो खूब ओजन करथिले बेड़ा बल पहले क्विंटल ओजन बल पे बाटा जानसु तो जनता ओजन चेके दला रे बाबू बड़ कोने पड़े देलिया कोले नी बल पे बाटा के मा को सबरे खूब ओजन करसी बल पे बाटा भगवा मुई क्या बेवफा सोनो में जे छाड़बी बिया हिदी से मोर मनुष गोल दबा बली करी नेले बाटे घाटे प्राणनाथ गले में नहीं गए सीना छका की करी हो एंती चहली बाटे में डूमसी और हाय हाय करसी ना जाला अरे बाबा ओ हे केला तू कर दीबो नहीं मैं प्राण प्रिय है गो मगे जाय बोगी मते संदेह लागुची के जे एहार कंठस्वर प्राणनाथर कंठस्वर बोली बेसी जाई बाबा एहार संदेह हम जने भी तो एहार ओना खुली दो ए काना ठीक होछे ओना खोललु
ওটা পিছালা বাড়ি পিছে গেল না রে ছতি ফুটি গেল বুয়া ইয়া বাবা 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 হেই তোমার গালো জোড়া তেল খন্দিও নি রে এথর নিশ্চয় মরিবু এথর নিশ্চয় মরিবু এথর হ্যাঁ আরে মরবি আইয়া साड़ी खोल बे হ্যাঁ साड़ी खोल দেখো তো হাড়া রোজা পিলার চলো 1 কিলো করে ভিতরে শাড়ি করব যে লাসর মছে যাকে পাইয়া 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 পা আর কে হো শিষ্টাচার নে না তোমার পিলার ए खोल बे তোকে দোকানে হাজার করে দেবি আরে খরিব না নাই আর 1 কিলো করে ভিতরে খলি হবা কে এ সমস্ত দেখিবে সব লোক দেখবে হ্যাঁ जाले भोगा भाई भोगा নাই খেয়ালে বুয়া दे देबा সব লোক যদি দেখবে বলে তোর दे देबा তোর বুয়ার ধুতি বিছানা খুলে দিও ভোগ থেকে দিও ইয়া ভাইয়া তোর গাহার লোক আগ বাটে ভোগ খাসন কি কোজ বাটে আরে আটা ভোগ আরে দিলা सेटा भोगा नो হ্যাঁ सेटा माटा जनी त भोगा এ পুয়াল তুমি ভোগ দিছি हां এতিনা তো ঘি গুড় কিছু নি লগাবা সাদা সিম্পল ভোগে বল শাকাহারি ভোগ এটা বুয়া হেই হাও বেশি কথা কই না अरे खोल नहीं এটা খোলবার লাগবা अरे प्रसाद তোলা মনে হয় কিলো করে ভিতরে দেখো না খোলো খোলো বলছো যে রে তোমার দিবা পকে লাভ সরম নি নাই আছে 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 ইয়া তোমার পাহালে তো এসে 20 কুইন্টাল লাভ সরম কমেছিল কাজে এটা দেখিবা আছে তোমার দি খোলুছে এখন রহ আমার বর্তমানে করো যে তোমার দিবা পো ভিতরে গোটে লোক থ কাই কি আগে শাড়ি খোলবা না দিবা এই কথা জায়গা কথা গোটে লোক ভাগো হেই নেলে এক মনে দিও আবার দেখো কাই কে কোন আবার দেখো হেই বুড়া লোক গোটে পুনি লাজ না দেখে আছে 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 খোলুছে अरे सीधा खोल बे খোলুছে হো চিন্তা हो पिला बाबू तमे हर बार খোলুছে এতে তো খোললি না হো ধরমিয়া পিন্দর লক্ষ্মী ভারব এই গানে পাড়দার এতে করবার বলবো যে তোমাকে মোড়া পিঠা আর ওলুয়া চাউল জোড় সব লোক দেবে আর ধুবজার যে ধুবজার কে গিয়া বল কোন তো দাও তোমার খসরা আর মোড়া পিঠা মকে দেব আগা জীবন মানছে তো খাইবি এই সেটা सेटा बे রকবা লাগি এতে মারপিট रबे তোরবার ধতে খোল দেখবে और এটা खोल এটা हां এটা মাতর নে খোলি হে বুয়া কাই কি করি বলি এটার গ্যারান্টি নি না अरे এটা খোলি নে खोले वाली বাকিটা খোললা এটা খোলি নে হে বুয়া गोटे काम करे खोली মা কসম রে এরিয়া পুড়ি যাবে ডেরা পুদর গেটে হ্যাঁ। যদি বলে ওলা হলে खोली पर गोटे काम करे खोली কেতা কলে বুয়া কত माडा মার हां तीन देख गोटे देखी देखो खोলवा के दे गोटे देख तो जहां तो लागे हां खोल दो मारी दे কেন হি গলিলে সোলা গন্ধ মারি দেলু যে মাতার খোল লাগা এ বাবু তুই বলা খুলে যাচ্ছ ডাক্তারে গেলে 1 নম্বর কাম করে দিত এ যা যা के मासे वाली झाड़ा नहीं हो जेवले ताके भी 2-3 लाख मार दिले खोलसी का झाड़ा क्लियर खोलू दिवा झाड़ा सीमित होइनी सेंती नहीं है नहीं जल्दी हेसे वेले अच्छा एकास में खोली जाता ना ना काटा सीमित होइनी नहीं है सीधा खोल बे खोलवा ना अच्छा ना धरी ला खोली तो चाहो केते झमेला करता था ना दादा अरे खोल जा तो मत आके जो थोड़ा गली मना करता तेरे बुआर हटा के नापू थी जे नहीं कांगे এটা 36 সাইজ এ সাইয়া চিরা হই যাবা তোর উপর ওটা কে সময় নি না তোর উপর ওটা তো বরগছর বুনে সবা তোর কি মাত্র ফিটিং হবে বাবু তোর ওটা 36 সাইজ के এটা 36 সাইজ एक नंबर वाला धर लोगा তোর को है साड़ी के पिनबा लक्ष्मी बाहरबा আর তুই এটাকে পিনা চানারুনি বাহারবু তোর को আগে মুড়িয়া মার দে বুঝে তোর को কপাল ফাটি যাবে তোর নাক ফাটি যাবে এটা भी रखवा रे ভিখারি মানে নিও ইয়া ভাইয়া রে বাবু উতা ধুলানি মারবো এই! রে হাও বেশি কথা কো না নাই করবার আইয়া বাপুর বড় হ্যাঁ তো ভনঞ্জা খবর শুনি কি যা আমার ভজা হ্যাঁ কেতা হলানে আইয়া আমি তো ভনঞ্জা নাই স্বর্গপুরে যাত্রা করে সারিছি স্বর্গপুর বলে গলা হ্যাঁ সালা ডরর মারে বলে দিবা মকে জানা কুটা কুটু চলে হেতে কুটবা আর বলে দিবা স্বর্গপুর গে জড়া তেল মার সরলি দি দিবা না না আরে সে মরি যাই স্বর্গপুরে যাত্রা করে সারিছি মরি গলা হ্যাঁ মই ফুলি বুলাজি থেকে বলছে মোর ভঞ্জা রে তুই
বিষতে মরি গলু কে ভঞ্জারে বকে কাঁদুছে বলছকে অফিউচারে ভগবানে মুই কা কাঁদবি মরনি নাই মুই নাই কাঁদে যেতে ক্রন্দন করে মধ্যে মোর ঠাকুয়া জীবনে মুই কাঁদি যাবি মর বড়িয়া লাগলা যে সে তো ভরা যা আমার ভঞ্জা তাকে পড়ু বেলে হবা সরু বেলে হবা মোর ভঞ্জা ও মই তো গ্যারান্টি সরু বলবি বুয়া কাই কজন হ্যাঁ কাই কি তুমি নে জানো কেতে লাভ আছে সরু বেলে রে